शास्त्री जी। हाँ नमस्कार। अरे नमस्कार नमस्कार। लें प्रसाद। बैठी बैठी बैठी। हाँ हाँ ठीक बा। प्रणाम चाचा। अरे अरे प्रणाम प्रणाम। कैसन प्रसाद है? अरे भाई जब से जान बचल बना हम अपन देवता बदल देहनी। शास्त्री जी जवन देवता हमनी की हिफाजत ना कर सके ओकरा के पुजला से का फायदा। ठीक कहनी भाई साहब, हमू 7 गो एतवार भखले बानी। ए माई, अगर कबीर भैया के एक बार बेटा बना लेते तो इतवार सोमवार के झंझट खत्म। छोड़ ना नैना, अपना खेत के मरचा ढेर तीत लागेला। अरे मुझे से फेंक अरे राम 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 राम। रवा के लागल तो ना हम ओकरा के मरनी है, लागल तो ना नु है। ना ना कौनो बात ना है। बाकी तनी देखी राहुल लुटवा सही सलामत बा कि ना। अरे छोरी छोरी भाई पहले ये बताई घर के समाचार कैसन बा? घर एकदम सही बा। बाकी परिवार अपने परिवार से ज्यादा खतरनाक है शास्त्री। बाकी एक बात बा, हमारे एगो बेटी बिया जवन साक्षात देवी बिया, साक्षात देवी। काय मरलू है? बॉडी के मजबूती देखत रहनी है। अरे तो तोरा बॉडी की मजबूती चेक करे खातिर के यह जगह मिलल है। तो जगह बदल के देखी। अरे पहरावा पोशाक एकदम शालीनता के साथ। नैना। हाँ कॉलेज में साड़ी? अरे इतना से बाबूजी के दिखावे खातिर। घर से निकले के समय साड़ी और घर पे जाए के समय साड़ी और बाद में हाँ। कोमल हमार सहेली बाड़ी, हमरा के मालूम बा उनका शालीनता के बारे में। अरे बेटी आई हो दादा। चाचा जब कह रहल बारन तो सही कह रहल होई हन। चल चल हम तोरा के दिखाओ तानी। चल। अरे हमरा के बेकूफ बुझता रे। चल देख। ये आवाज कहाँ से आयल रहे? अरे वो शास्त्री जी की बेटी नैनुआ हमरा कोमल से बराबरी करतिया। भगवान देले भी तो छप्पर फाड़ के। अच्छा जब लेवे ले तो बहुत गलत जगह से। और दूध लेके ना आई नहीं रउआ? अरे हाँ वो नैनुआ के चक्कर में भुला गई नहीं। तो ठीक बा, रउआ दूध लेके आई, हम मंदिर से आवत आनी। हाँ हाँ ठीक बा। बेटी कोमल। जी बाबूजी। अरे हम नैनुआ के अंदर भेजनी है कि केहू और के? नैना के बाबूजी। अच्छा अच्छा ठीक बा। बाकी शास्त्री जी अपना बेटी के खिया पिया के एकदम लइका नियन बना दिले बाड़े। ढेर बहादुरी के काम करत आ रहा। सरकार इनाम दी ना, हमरा से ले ला। ढेर जबरी करबे ना तो अभी चिल्ला दे। चिल्ला हम खा दे। हमारी इज्जत लूटे खातिर घुसल रहलो हो। सही नक्षत्र में तोर जन्म नहीं खेलागा। एक अबीर अपन प्यार के अबीर लगा के हमार नक्षत्र सही कर दो हो।